तुहनी सबके प्रणाम करिए, गोल लगाइए, 3-4 गो के सलाम करिए। तो जैसा कि तुहनी जाना हो, आज है दीपावली, हमनी सभे के मना में मचले खलबली, हमनी सब नहीं हो गुंडा मवाली, तुहनी के हसाबा यो खाली। तो जैसा कि जाना हो, हमनी सब कॉमेडी बनवाइए, तुहनी के हसाबे पूरा प्रयास करिए। तो देखो ये हमार टीम के हकुन बोतलिया, आ ई हकुन हमार टीम के खपड़वा, आ ई हकुन हमार टीम के तकीवा, इनका नाम है। आ इनका तो पहचानबे करा हो, इनका नाम है भोकन, ही हो हमरे टीम के अखिन। हम यो बटोरन, जैसन कि तुहनी जाना हो। तो जैसन कि तुहनी देख लो, अभी दूगो ये हमार टीम में उपस्थित में है, एगो कोठिया एगो खराबा। तो कोठिया चल गलो ससुरार, अब खराबा हको बीमार, और नए आवे हलो जा तैयार। तो तुहनी सभ्य के हमनी जा सभ्य के तरफ से दीपावली बहुत बहुत बधाई है, बहुत बधाई। आ तुहनी से अनुरोध करिए कि पटाखा फोड़िया, मगर सुरक्षित ढंग से फोड़िया, ताकि केकरो नुकसान नहीं होवे और न केकरो किसी प्रकार के कष्ट होवे। हाथ उत बचा के आप विशेष की कहियो हमार वीडियो देखिए, तो हनी सब मन लगा के पूरा मजा आते वीडियो में। कोशिश करिए अच्छा से अच्छा वीडियो बनाइए, और तुहनी सबके खूब बताइए, ताकि एको को बीमारी तुहनी के करीब नहीं लाइए, समझ लो ना। तो विशेष की कहियो हमार दोस्त एगो ले ले, एगो फोड़ दही, एगो पटाखा, यदि सबके बधाई दिलिए। तो अरे हमर पड़कवा लावे, छोटा काम बड़ा। अरे फोड़